कोठा पर देहाड़ी उसूलत में अब तक चाचा आई रहनी है माइक में काका दू कहनी है कि सुमिरने में सरवा सरवा काहे कहते नहीं हां आ एगो चिटकुला बाउरे चिटकुला यहाँ कहते तो वहाँ के 50 गो रुपयो लेके देनी है हमरा बुझाते ना के करियो सरवा से खिसियाइल बनी आ चुसुंगा वाला चिटकुला कितना अच्छा लागल करियो लेके पैसा देनी है हालांकि वहाँ के होखब ना अब हमरा उम्मीद नहीं बानी हमनियो के कोनो श्रद्धा ना हो ना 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 कि हमनी के कुछ बाउर बोले जा लेकिन समय है कुछ निमन बेजाय ना होई तो लोग जन जुटल बा उ जुटी ना ना एकर कथा प्रसंग के जुग नहीं खे रात भर भक्ति गइबो ओकरो जुग नहीं खे ना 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 अच्छा पूरा कमिटी है जे जुटल बा हनुमान जी के क्रिया खा के कहीं सब हां कि उनके दोनों आदमी के भक्ति गीत सुन कर सब बोलले बने जा नहीं क्यों बोलले तो जन सुन के बोलले बन उहे न सुनाइब जे हमने हां यही पर एगो गीत हम गाई कि जुग जमाना कैसन भइल बा कैसन कि यार कथा पर संगया पराता भोर हो अरे गावे या सुने में लागता जोर हो एगरी जतना मेहनत नीमन गीत हमने के गावे में नहीं खेलागल उससे बेसी मेहनत लोग के सुने में लागता हां कि कथा पर संगया पराता भोर हो गावे या सुने में लागता जोर हो बचला मधु दही कलम नहीं रही जब ले नास्ता में चटनी चटई बा बेचे लगबा दूध दही एको लोग नहीं रही जब ले नावका न चटनी चटई बा ई कैसन जुग भइल बा कि जब ले ढोरी पर गीत नहीं गइबा नहीं मार्केट में ढोरी पर गीत नहीं गइबा नहीं मार्केट में जबले ढोरी पर गीत नहीं गइबा न मार्केट में काहे कहनी है काहे अब यही से जान जाई सब फुहर के कितना मार्केट बा यहाँ जतना लोग आइल बा केहू ऐसा ना हो जो अभियंता जी के बारे में ना जानत हो जानता नहीं सब है जब से मुंह में माय के ले ली है आज जब ले निकली है ना गलती ना नो आ तबो एको दिन खाली नहीं खा रोज प्रोग्राम बा कि सब केहू जाने बाउर बोलो सभियाता आई मॉनिटरवा काहे न खबा जाओ सब केहू जाने बाउर बोलो सभियाता सब केहू जाने बाउर बोला सभियांता आ तब अरे तब देख पाए ना लेके हो जाता तब देख पाए ना लेके हो जाता अगर चाहतर की कमल बास कुंवर ऐसा 65 बरिस के हो जाए आ तबो मार्केट में रही त निमन गई बत रहब जौनू गावे ले तोन गई बत रहब कि कमल बास कुंवर निया ढोल पर ढोरी में बिया न त जिंदगी भर पीछे रही जाईबा
कमलबास कुआं नियर धरब ढोनी में बिया ना तो जिंदगी भर पीछे रह जाइब। यही से कहता नहीं कि जब ले ढोरी पर गीत नहीं गइब नहीं मार्केट में ढोरी पर गीत नहीं गइब नहीं मार्केट में दुर्गेश यादव बनी ग्राम गंधरपा यादव पर चिटकुला बोलिए। चिटकुला बोल अब जाति विशेष पर हम चिटकुला ना बोले ले भाई। हाँ हमने का सर्व जाति के गौनिहार हैं जा तो एगो जाति पर कोनो काम ना केहू के नीमन लगे केहू के बाउरे लगे। गुरु कृपा क्लिनिक एवं मेडिकल स्टोर सिसवा बाजार हजारों हजार रुपये पुरस्कार भैया दिलबे नारायण जी बना के रख हमनी के पहले प्रसंग गावत रहनी है आ वही में कहब जा कि विष्णु जी के नाभि से कमल के फूल निकलल जौना कमल के फूल पर ब्रह्मा जी का उत्पत्ति भई आ एकरा बाद फिर केहू के नाभि से कुछ ना निकल रहल लेकिन कलयुग में निकलल ह आ अपना अखिए से देखनी है कि विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो एक कलयुग में के निकलल बा के अरे ढोरिया से निकलल बारे चंदन चंचल ढोरिया से निकलल बारे चंदन चंचल मेला का अध्यक्ष बने राकेश भैया राकेश सर जी मास्टर साहब सरकारी स्कूल के मास्टर हैं कि प्राइवेट प्राइवेट अच्छा कौनो मास्टर है ना तेगो ई क्वेश्चन मास्टर बनी राकेश भैया की पुरस्कार देता नहीं एक दिन हम अपना गांव के मास्टर लोग का देखा नहीं 3 डिब्बा MDH मसाला खातिर 3 जना आपस में झगड़ा कइले कि तू दाल ले गइल तो तू चावल ले गइल तो हम मसाला ले जाई हमनी के जाके फसिला कहि कि मार से 3 डिब्बा बोरले बारू 3 आदमी बोरले बानी एक कहे डिब्बा लेके झगड़ा खत्म करे खिचड़ी में डालाई चाहे ना डालाई लक्ष्मीना हॉस्पिटल कररिया मोड़ कोयला देवा फुलवरिया गोपालगंज बिहार डॉक्टर राहुल कुंवर MBBS MD डॉक्टर विशाल यादव जी हजारों हजार रुपया पुरस्कार दिल बनी नारायण जी बना के रखे। अच्छा हमारा भोला भैया भोला DJ 2 जनवरी के फिर यहाँ का जन्मदिन में प्रोग्राम हमनिए दोनों आदमी के आज फाइनल डायरी पर नोट हो जाए एकदम ढोरिए पर गीत गा के चंदन चंचल थार किन ले स्कॉर्पियो किन ले घर बना ले बियाह कर ले जातना गीत बा उनका ढोरिए पर बा कि जवन बात बात बाउरू है भइल वाला गाउँ की मन कोई बात न रोजे डटइबा जवन बात बात बाउर उहे भइल वाला गाउँ निमन गइब त रोजे डटइबा यही से कहता नहीं कि जब ले ढोरी पर गीत नहीं गइब नहीं तो 40 मिनट हमने के गावे के बाद